खास था बला दवाखाने में था गिड़ी कामयाब का धरा दमाग रोजगार दर का बगूर बड़ा علي الله ده ولا استردت شيطان فوق دشمن ده داره اما هني تكره ودي ده هذا نسري غير ها ما كاني ور بدل اغستي دا کو अलग करे मा आडियो पे तेरे गाने के दाने पे अप्पल से नोट था का हाँ